बोलो छत्तीसगढ़ महतारी की। प्रस्ताव पारित करना हे, भुजा में तो ताकत लाना हे, साथे साथ आवाज ला भी बुलंद करना हे, जइसे हमर अभी छोटे बहिनी कहि के गए हे। अउ ये जगन्नाथपुर ला पैलगी करत हुए अइसे लगना चाहिए कि आज भारत माँ के रतन बेटा बेटी मन, छत्तीसगढ़ महतारी के रतन बेटा बेटी मन जाग गे हे। अब एकर अधिकार ला कोनो नंगा नहीं सकय। अइसे जोरदार हमन ला जयकारा लगाना हे। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। दोनों हाथ उठा के, मैं भैरा हूँ भाई, पहली बता देता हूँ, यहाँ तक आना चाहिए आवाज। अउ हमर डॉक्टर टेकाम जी कहिन बघवा, त जब बघवा अपन दहाड़ मारथे, छत्तीसगढ़िया बघवा जब दहाड़ मारथे, त परदेसिया मन के चड्डी गिल्ला हो जाथे। जय बूढ़ा देव। जय बूढ़ा देव। जय बूढ़ा देव। जय बूढ़ा देव। रानी दुर्गावती की जय। रानी दुर्गावती की जय। शहीद गुंडाधुर की जय। शहीद गुंडाधुर की जय। शहीद वीर नारायण सिंह की जय। शहीद वीर नारायण सिंह की जय। आज जगन्नाथपुर में आदिवासी महासभा के मुख्य अतिथि, हम सबके नेता, बड़े भैया अउ छत्तीसगढ़ के बघवा, चार बार के सांसद आदरणीय सोहन पोटाई जी, ये सभा में उपस्थित हमर डॉक्टर टेकाम जी, जेकर नेवता में हम ये जगन्नाथपुर में आए हन, साथ में आए हुए छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोरबा जिला के भाई अतुल दास महंत जी, रायपुर ग्रामीण जिला अध्यक्ष भाई दिनेश वर्मा जी, सोनू राठौर जी, हमर बहिनी पूनम कुजूर जी अउ तमाम मंचासीन मोर सियान मन, पुरखा मन, दीदी मन, बहिनी मन अउ रानी दुर्गावती सही मोर बहिनी मन अउ वीर नारायण सिंह सही मोर भाई मन ला मैं सेवा जोहार करत हूँ। अभी प्रस्ताव पढ़े गिस, ये प्रस्ताव में चर्चा भी करना हे। संविधान में बहुत अकन हमन ला अधिकार मिले हुए हे, लेकिन ये संविधान के अधिकार कोन मेर जाके अटक गे हे, तेनो बात ला हमन ला गंभीरता से सोचे के आवश्यकता हे, देखे के आवश्यकता हे। ये जगन्नाथपुर में जब मैं आया, जेला जनौर भी कथे, मोला बहुत अच्छा लागिस, काबर कि जगन्नाथ मोर बबा के नाम घलो हे। मोला अइसे लागिस कि मैं अपन बबा के पुर में आकर के बबा मन के पैलगी करे बर ए मेर आए हूँ। संविधान के बात बहुत अकन बोलत रहिन हे। मैं एक चीज पूछना चाहत हूँ मोर महतारी मन से, बहिनी मन से, भाई मन से, नौजवान संगवारी मन से अउ लइका मन से, जब हमर घर में चोरहा खुसर जथे हमर आँखी के आघू में, तो सबसे पहिली हमन ला संवैधानिक अधिकार के पालन करते हुए पुलिस थाना में जाना चाहिए कि चोरहा ला बाहिर निकाल के कुट कुट ले ठोंकना चाहिए? ये बात मैं पूछना चाहत हूँ। पहिली चोरहा लबरा घर भीतरी खुसरे हे, तेला लउठी में कुट कुट ले मारना चाहिए कि नहीं? ओकर बाद वो चोरहा ल धर के पुलिस थाना में पटक के आना चाहिए, रिपोर्ट लिखा के। भुइयां, हमर खेत, हमर खार, हमर महतारी के बरोबर हे, अउ हमर महतारी के साथ में कोई अनाचार, अत्याचार अउ बलात्कार करे के कोशिश करही, तो ओकर सर से धड़ अलग कर दिए जाही। ये छत्तीसगढ़िया मन के प्रण हे। वो खदान के मालिक बने बैठे हे, कोन जनी वो कोन मारवाड़ी हे, पंजाबी हे, सिंधी हे, तेन मन आ करके हमर खेत ला लिही। अभी बढ़िया देवता के हमन पूजा करे गे रहेन। एमन परदेसी से मिले का कि माइक वाला हे? मोर बोले के बेरा धीरे ज्यादा होवत हे। माइक ला थोड़ा ठीक से रख भाई, नहीं ते कोयला खदान वाले से मिले हे कि आरोप लग जाही तोर ऊपर। अभी जब हमन पूजा करत रहेन, हमर देवता के, हमर बूढ़ा देव के, हमर बड़ा देव के, हमर महादेव के, तो बाजू में मैं एकदम तेज धार टंगिया देखे हंव। तो वो टंगिया का चीज बर हे? का चीज बर रखे हन हमन टंगिया ला? सिर्फ लकड़ी काटे बर? जेन हमर महतारी बहिनी के ऊपर, जेन हमर भुइयां के ऊपर गलत निगाह डारही, तेकर आँखी ला उही टंगिया में कूटी कूटी काट के इहाँ जनौरपुर के, जगन्नाथपुर के कुकुर मन ला खवा देबो, तेकर बर ये टंगिया ला राखे। आदिवासी सीधवा होथे, भोला भाला होथे, लेकिन जब ये भोला मन के भाला ह निकलथे, त एक परदेसिया छत्तीसगढ़ ते छत्तीसगढ़, भारत देश के भूमि में खड़ा नहीं हो सकय। ये बात ला मैं आप सबके माध्यम से कहना चाहता हूँ, चेताना चाहता हूँ। जब राजनीतिक दल के मन आथे, चुनाव के समय आथे, त मैं तुंहर कका अंव, तुंहर फूफा अंव, मैं तुंहर भाई अंव, मैं तुंहर लागमानी अंव, तुंहर दमांद अंव, तुंहर मितान अंव कथे। लेकिन जब हमन मन ऊपर बात आथे, तब पार्टी कति आँखी ल देखाथे, पार्टी कति अंगरी देखा के किथे, मोर पार्टी के बड़का नेता मन मोला ये काम करे के इजाजत नहीं दे। मैं सम्मान करना चाहता हूँ मंच के माध्यम से आदरणीय सोहन पोटाई जी के, वो छत्तीसगढ़िया मन के हक ला लड़त लड़त, आदिवासी भाई मन के हक ला लड़त लड़त अपन पार्टी ला छोड़ दिस, लेकिन अपन समाज ला, अपन छत्तीसगढ़िया मन ला नहीं छोड़िस। अइसने बघवा के जरूरत छत्तीसगढ़ महतारी ला हे। हमन छत्तीसगढ़ महतारी के बेटी बेटा अन। हमन रानी दुर्गावती ला सुरता करथन, हमन बूढ़ा देव, बड़ा देव ला सुरता करथन। पिंवरा चाउर टिके बर नो हे, पिंवरा चाउर तो टिकना हे, लेकिन हमर पुरखा मन जब फांसी में झूल गे, शहीद वीर नारायण सिंह जी, गुंडाधुर जी, हमन ला ओकर रास्ता में रहना हे अउ छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर बूता करना हे, तब हमर खेत खार बांचने वाला हे। हमन ला जेन जीना रहिस, जतका जीना रहिस, जी चुके। आने वाला ये नान नान लइका मन, एकर मन के भविष्य का होही? खदान कोड़ही, परदेसिया मन, हमन ला कुली कबाड़ी तक के नौकरी करे ल नहीं मिलय। त जेन परदेसिया मन इहाँ खदान कोड़े बर आही, इहाँ बड़का बड़का कॉलोनी बनाही, अउ वो कॉलोनी के टट्टी खोली साफ करे काम हमन ला दिही, हमर नान नान लइका मन ला दिही। एकर से सावचेत होए के जरूरत हे। अरे हमार तीर तो तीर अउ धनुष हे, हमन काकर अगोरा करत हन? कोन ला देखत हन? काकर आदेश के इंतजार करत हन? ये भुइयां के मालिक हमन, ये भुइयां के मूल निवासी हमन। कोई भारतीय जनता पार्टी के सरकार, कोई कांग्रेस के सरकार, चाहे वो डॉक्टर रमन सिंह होवय, चाहे नरेंद्र मोदी होवय, एकर मन में औकात नहीं हे कि जगन्नाथपुर के भुइयां में खदान कोड़ सकय, जब तक मोर भाई मन नहीं चाहे। अउ ये मंच के माध्यम से कोनो आए होही, पुलिस वाला रिकॉर्ड करत होही या सोशल मीडिया में रिकॉर्ड होत होही, तो रमन सिंह, एक बात सुन ले अउ तोर अवैध बाप नरेंद्र मोदी ला बता दे कि अब छत्तीसगढ़ के आदिवासी मन एकजुट हो गए हे, तैं खेत तो खेत, हमर डेहरी तक ला नहीं छू सकय। ये मंच के माध्यम से मैं ओला कहना चाहत हूँ। अउ जेन खदान कोड़े बर आवत हे, बड़े जान ये मेर नरवा नदिया दिखत हे एक ठन, ये डेम हे, कोड़ कोड़ के जतका परदेसिया मारवाड़ी मन आही, जेसीबी के व्यवस्था ला मैं करहूं अउ मैं नइ कर सकहूं, सोहन भैया ल किहूं। जेसीबी के व्यवस्था करके एमा कोड़ कोड़ के जतका परदेसिया मन खदान कोड़े ला आही, तेन मन ला दाब दाब के, दाब दाब के इहां रखे बर हे। ददा भैया कहत बहुत होगे, मीत मितानी करत बहुत होगे, मीठ बोली बहुत होगे। अब तलवार चलाए के जरूरत हे, अब तीर धनुष चलाए के जरूरत हे। पठेरा में टांग के खूंटी में रखे बर तीर धनुष हमर पुरखा मन हमन ला नइ दे। हमर ऊपर अनाचार अत्याचार होही, हमर अधिकार के हनन होही, त ये तीर धनुष ला पठेरा म टांग के अगरबत्ती घुमाए बर नोहे। अब निकालो मोर आदिवासी भाई मन, मोर भोलेनाथ के वंशज मन, मोर बूढ़ा देव के वंशज मन, अउ निकाल निकाल के ये पापी मन के कलेजा ला छेद दो। अउ तीर धनुष चलाए बर महूं ल सिखो दूं। सबसे पहिली ए परदेसिया मन के कलेजा ला छेदा करे के जिम्मेदारी मोर ए। एकर बाद भले मोला फांसी में चढ़ा दे, मंजूर हे, लेकिन परदेसिया मन ला हमर भूमि अधिग्रहित करन नइ दन। तोला जादा कोयला कोड़े के शौक हे रे मारवाड़ी, त जा अपन ददा डॉक्टर रमन सिंह ला कह कि अपन प्रतापगढ़ में जा करके तुमन ला ठौर दे अउ उहां जाके तुमन कोयला कोड़ा। जाके अपन बाप नरेंद्र मोदी ल बोलो कि ये देश आदिवासी मन के देश हे, मूल निवासी मन के देश हे। इहां यदि ककरो गुंडागर्दी चलही, इहां ककरो राजपाट चलही, तो इहां के मूल निवासी मन के चलही, परदेसिया मन के नइ चलय, बाहिरी मन के नइ चलय। गुजरात में घलो बहुत अकन हे, जिहां से प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आथे, जतका भी परदेसिया छत्तीसगढ़ में पठोय हे, छत्तीसगढ़िया मन पैरा डोरी अभी बरना शुरू कर दे। उही पैरा डोरी में ये जतका भी परदेसिया हे, गैर छत्तीसगढ़िया हे, तेन मन ला बोझा कस बांध के रेलगाड़ी में फटीक देबो अउ ओला ओकर गुजरात भेज देबो। ये छत्तीसगढ़िया मन के प्रण हे। चुनई लकठिया गे, पैसा कोन दिही? तुमन दू। पैसा दिही ये खदान कोड़इया मारवाड़ी मन, ये खदान कोड़इया बिहारी मन, ये खदान कोड़इया गुजराती मन। एकर सेती एमन ला जगह जगह हमर घर ला उझार के एमन ला खदान बनाए बर देना चाहथे। लेकिन एक संकल्प, एक किरिया हमन ला बूढ़ा देव के खाए लागही। किरिया खाए बर तैयार हन? जेन हमर हक के काम नइ करही, तेन ला हमन वोट नइ दन, ठीक हे? दोनों हाथ ऊंचा करके हाँ किहू तब बात बनही। अवइया चुनई में कोनो परदेसिया पार्टी ला वोट नइ दन। अउ टंगिया के बेंट मन के चिन्हारी घलो करबो। मैं तुंहर ममा आंव, कका आंव, मितान आंव, हितवा आंव, मीत आंव, ससुरार आंव, दमांद आंव, अइसे कही, तेन मन ला चिन्हना जरूर हे। अब काट ले, इसमें बैटरी नहीं लगता मोला। कवरेज। चलत डॉक्टर साहब, चलत। वो माइक ला मांग लेना भैया। चलत हे, चलत हे। तो यदि हमन ला अपन अधिकार बर, अधिकार पाए बर लड़ना, लड़े बर लड़ना हे, तो बहुत अकन लड़ई हे। ये मोर जगन्नाथपुर के मोर महतारी बहिनी मन ला अउ मोर नौजवान संगवारी मन ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना की तरफ से आह्वान करत हौं। आपके लड़ई में छत्तीसगढ़िया क्रांति सेना बराबर के साथ दीही। जेल जाए के पारी आही तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना पहिली जाही। मुड़ फोरे के पारी आही तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना पहिली मुड़ फोरवाही। अउ माला मुंदरी पहिने के पारी आही त मोर जगन्नाथपुर के भाई बहिनी मन के मुड़ी ला सबसे आगू में करबो, ये आप सब ला वादा करके जात हन। अउ अपन अपन घर में तीर धनुष जरूर रखे हन, एक एक ठन तेंदू के लउठी रखे रहव। घर में जतका सदस्य, ततका ठन तेंदू के तेल पियाए लउठी रखना हे। सांप डेढ़ू मारे बर लउठी रखथन धन नहीं? त ये जेन मन आवत खदान कोड़े बर हमर खेत ला लेके, तेन मन सांप डेढ़ू हरे के नो हे? तो जब ये सांप डेढ़ू मन हमर घर कुरिया में खुसरत हे, हमर गांव में खुसरत हे, हमर डेहरी परछी में खुसरत हे, तेकर मन के मुड़ ल फोरे के काम उही तेल पियाए लउठी में करबो। ये संकल्प हमन ला एमेर ले लेके जाए ल पड़ही। तब तो ये आंदोलन के मतलब हे, ये महासभा के मतलब हे। अउ अभी जेन प्रस्ताव पढ़े गे हे, मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना की ओर से ये जतका भी प्रस्ताव पढ़े गे हे, तेकर पूर्ण रूप से समर्थन करत हौं कि ये प्रस्ताव पारित होना चाहिए। अउ एला हमन लागू करबो हमर गांव जगन्नाथपुर में। मैं अपन ये दू लाइन के साथ अपन बात ला खतम करहूं। अरे कब तक पछुआए रहिहू, कब तक पछुआए रहिहू, अब तुम अगवा बनव जी। कब तक पछुआए रहिहू, अब तुम अगवा बनव जी। नंगत लुटे हे हक ल तुहर, नंगत लुटे हे हक ल तुहर, अब तुम बघवा बनव जी। अब तुम बघवा बनव जी, अब तुम बघवा बनव जी। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार।